जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर 36 म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला खबर मन ल देखबो विस्तार ले। बात करबो बिलासपुर जिला के। हर परिस्थिति म शांति अउ कानून व्यवस्था बनाए रखे बर अहम भूमिका निभाए वाला पुलिस विभाग के कर्मचारी मन बर बिलासपुर म स्वास्थ्य जांच शिविर आयोजन शहर के प्रतिष्ठित यूनिटी अस्पताल के द्वारा करे गइस, जेकर उद्देश्य पुलिस कर्मी मन ल स्वास्थ्य के प्रति सजगता अउ शरीर के फिटनेस बनाए रखे के रहिस। शांति व्यवस्था बना के रखे बर हमेशा तत्पर रहइया पुलिस कर्मी मन के शरीर अउ स्वास्थ्य हमेशा स्वस्थ रहिथे। ये बात ल प्रमुखता ले समझत हुए बिलासपुर यूनिटी अस्पताल प्रबंधन द्वारा स्वास्थ्य जांच शिविर के आयोजन पुलिस मैदान स्थित बिलासागुड़ी म करे गे रहिस, जेमा स्थानीय पुलिस मन अपन स्वास्थ्य जांच कराइन। स्वास्थ्य शिविर म लाभ प्राप्त करे पुलिस कर्मचारी मन घलो यूनिटी अस्पताल द्वारा करे गए शिविर ल सराहनीय कदम बताइन। बिलासपुर मिशन रोड स्थित यूनिटी अस्पताल अपन स्थापना के बाद से ही महानगरीय स्तर के स्वास्थ्य सुविधा बिलासपुर अउ आसपास क्षेत्र के रहवासी मन ल निरंतर उपलब्ध करात हे। हर प्रकार के विशेषज्ञ चिकित्सक मन के उपलब्धता के संग 24 घंटा आपातकालीन सुविधा संस्थान म उपलब्ध हे, जेकर लाभ मरीज मन ल स्वास्थ्य लाभ बर प्रदान करे जाथे। साहब के द्वारा यूनिटी अस्पताल में यहाँ पे एक मेडिकल कैंप्स का आयोजित किया है, जहाँ पे ब्लड प्रेशर, शुगर, ईसीजी और अलग-अलग विशेषज्ञ लोग यहाँ पे बैठे हुए थे। जिस प्रकार से कान, ईएनटी विशेषज्ञ थे, स्त्री रोग विशेषज्ञ थे, फिजिशियंस थे यहाँ पे, प्लस चर्म रोग विशेषज्ञ थे और एक अच्छा सफल हमने यहाँ पे आयोजित किया और काफ़ी लोग यहाँ पे, मतलब कि पुलिस के जितने भी अधिकारी और बाकी जितने भी लोग हैं, सब लोग अब यहाँ पे आए थे और उन्होंने अपना अच्छा एक अपना भागीदारी यहाँ पे दिया। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। का होथे खबर? चिल्ला चिल्ला के बता।